સૂત્રાપાડામાં પ્રજાસત્તાક પર્વની ઉજવણી કરવામાં આવી। જીએસસીએલ ફાઉન્ડેશન દ્વારા જે છે ઉજવણી કરવામાં આવી। બહોળી સંખ્યામાં લોકો ઉપસ્થિત રહ્યા। સાંસ્કૃતિક કાર્યક્રમ સાથે જે છે ઉજવણી કરવામાં આવી હતી। ત્યારે વોકેશનલ સ્કિલ ટ્રેનિંગ સેન્ટરના વિદ્યાર્થીઓ દ્વારા કાર્યક્રમ યોજાયો। મહિલા સશક્તિકરણ અને જેવા વિવિધ કાર્યક્રમો અંગે વાત કરવામાં આવી। आज रोज 76मा गणतंत्र दिवसनी आप सौने खूब खूब शुभेच्छा पाठवुं छुं। आजना दिवसे सूत्रापाड़ा मुकामे वीटीआई सेंटरनी अंदर आपणे अलग अलग 4 वीटीआई सेंटरना साथे एक कार्यक्रमनी उजवणी करी, जेनी अंदर 1000 थी वधारे युवानोए भाग लीधो अने उत्साहथी आ कार्यक्रमने उजव्यो छे। जेनी अंदर वीटीआई काज, वीटीआई प्राची, वीटीआई तलाळा अने वीटीआई सूत्रापाड़ाना विद्यार्थीओए होशे होशे अलग अलग कल्चरल एक्टिविटी द्वारा आ कार्यक्रम ने उजव्यो छे। आजना कार्यक्रम में अपना मुख्य अतिथि एचआर हेड मयूरभाई, जीएचसीएल लिमिटेड अने अन्य वालीगण, विद्यार्थीगण अने प्रेस मीडियामांथी भरतभाई आ बधा ज हाजरी आपी अने आजना दिवसने एकदम भव्यथी भव्य उजवणीमां परिवर्तित कर्यो छे। तो फरीथी आप सौने गणतंत्र दिवसनी शुभेच्छा पाठवुं छुं। जय हिंद, जय भारत।